दोस्तों अपने बनाया ही वाशिंग मशीन की मोटर का विंड टरबाइन जनरेटर बनाया जी अपने। ये दोबारा बनिया जी मोटर देड़ के कॉपर 17 नंबर तार पाई है जी। ਇਹਦੀਆਂ 36 ਕੋਇਲਾਂ ਸੀ, 36 ਤੋਂ 18 ਬਣਾਈਆਂ ਜੀ। ਤੇ 80 ਟਰਨਾਂ ਪਾਈਆਂ ਜੀ, 80 18 ਬਣ ਗਏ ਕੋਇਲਾਂ। ਇਹ ਵਰਟੀਗੇਟਰ ਵਿੰਡ ਟਰਬਾਈਨ ਬਣਾਇਆ ਜੀ ਆਪਾਂ ਨੇ। ਐ ਚੱਲਣੇ ਜੀ ਇਹ। ਇਹ ਵਾਸ਼ਿੰਗ ਮਸ਼ੀਨ ਦੀ ਮੋਟਰ ਹੈ ਜੀ, LG ਮਸ਼ੀਨ ਚ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ ਇਹ। ਤੇ ਆਪਾਂ ਵਿੰਡ ਟਰਬਾਈਨ ਬਣਵਾਉਣਾ ਜੀ ਇਹਦਾ। थ्री फेस बन गई। AC करंट है जी 3 फेस है। इनू रेक्टिफाई ला के DC बनाना जी। बनाया जी ਇਹਦਾ स्ट्रक्चर। पत्तियां कट के लाइया जी। इंच की 1.5 इंच की पत्ती है जी। ये चीज़ अपने नाल पिच पा देनी है जी। थोनों बोल्ट चेक कराने है जी। ये रेक्टिफाई बनाया जी डायोड का।
4 ਸਪੇਅਰ ਦਾ ਡਾਇਓਡ ਹੈ। कैपेसिटर लाया जी। सौ US 25 वोल्ट। ये अपने AC तो DC बनाना जी। हाँ रेक्टिफाई ला के जी। फोन हाथ च पड़ा है, लोड नहीं काम। आप बोर्ड चेक करते हैं जी। तेजी ना घुमाए तो 100 वोल्ट टप जाती है जी। 109 वोल्ट तक चले जाती है। दिखाने माड़ा हालात है।
ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲੋਕ ਲਾਈਕ ਔਰ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ ਜੀ। ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ ਜੀ ਚੈਨਲ ਨੂੰ। ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਸਾਰੇ ਵੀਰਾਂ ਦਾ।